अकेला मांगे ला आए हे लइका ह। तोर संगी कहाँ हे कहिबे त छोड़ के चल दिस कहत हे। छेरछेरा मिल गया ना बेटा, चल दे, दे दे। जल्दी देवर ना, फइका ला हेरा ना। मैं खा लूँ। चल जा, अब खेलबे। हाँ, नहीं मिला, नहीं मिला। ला, ला निकाल हूँ। बाय दीदी, हम जात हन। बाय चिंटू, बाय चिंटू। सब मोर बेटा ल बहुत प्यार करथे ना चिंटू। ना गोठिया। छेरछेरा तिहार हे 12 महीना के। बधाई दे दे। छेरछेरा के बधाई हे। बोलो, छेरछेरा। छेरछेरा। हाँ, छेरछेरा बोलो। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया। फेर समय होथे हमर खाना बनाए के, 9 बजत हे। खवई पियई ह तो पहिली रहिथे। मैं ह लकड़ी निकालना, लकड़ी हवय, छेना निकालना। अउ अभी चिंटू गे हे बरदी मिलाए ला। पड़ोसी मामी हे ना, ओकरे साथ जाथे। त मैं अभी छेना ले आए हूँ एदे। वो अभी आगी जलाहूँ, त ओकर से पहिली मैं एक ठो बात पूछना चाहत हूँ हमर महिला, हमर लड़की मन के, हमर मर्यादा के बारे में। कहाँ तक हे हमर सीमा, कहाँ तक हमर मर्यादा हे, हमन ला का करना चाहिए? एके म खाना खाए से का हमन छत्तीसगढ़ के मर्यादा ला तोड़त हन, संस्कृति के मजाक उड़ात हन? मोला नहीं पता। मोर ख्याल से हमर मर्यादा, हमर संस्कृति अपन बड़े मन के इज्जत सम्मान करे में हे अउ सबसे प्यार से बात करे म अउ हिल मिल के रहे म, मिलजुल के रहे म, यही शायद हमर मर्यादा ए, हमर संस्कृति ए। मैं ह जेतका ला मानथव, ओतका ला मैं देखाथव। मैं बिल्कुल कोई दिखावा नहीं करव। मैं जैसे हव, मैं बिल्कुल वैसने देखात हव। हो सकथे मैं गलत हूँ, ऐसे बात नहीं है। ओतका तो नियम धियम कोई नहीं कर पाए। पहिली के मन तो बिना नहाए धोए अपन किचन म, रंधनी खोली म बिल्कुल नहीं जात रहिस हे। त सुबह से नहाना धोना सब घर होथे, नहा के ही किचन म जाना हे, ऐसे होथे। मानबे त बहुत हे, नहीं मानबे त कुछ नहीं है। त जेतके ज़्यादा सोचबो, ओतके ज़्यादा हमर बर हर चीज़ ह बहुत कठिन हो जही। अब जानना चाहत हव, का मैं गलत हव? अगर एक थाली म खा दियो मैं खाना त? बेटा, त मैं खाना बनाहूँ, त जात ही खेलबे ना। एक चीज़ बर मैं धन्यवाद बोलना चाहूँ आप सब कोई ला। आप मन हमर जोड़ी ला बहुत पसंद करे हा अउ हमन ला आशीर्वाद दे हा, बिना जान पहचान के हमर बर दुआ करत हा। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन भी सलामत रहो, आप मन के परिवार सलामत रहे। त बहुत बहुत धन्यवाद। यही हमर पहचान है, मीठ मीठ बोली। त बहुत बढ़िया लगथे, आप मन अच्छा अच्छा बात करथा त। यही हमर सभ्यता, यही हमर संस्कृति है, है ना? दुर्गा छेरछेरा मांगे ला हे, देखा कतका कन पाए दुर्गा। ले दुर्गा। चिंटू, तहूँ जा ना बेटा। छेरछेरा कही। छेरछेरा। बोल ना बेटा। अगले साल बर होही चिंटू घला मांगे कही। जा। ए, अभी बेरा म गइस न तो ए छेरछेरा के तिहार ए, सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ छेरछेरा कोठी के धान ला हेरते हेरा। त मैं सब्जी म बनाहूँ मटर, आलू अउ मुरई बरी। आए हमर औरत मन के मर्यादा, का हमन ला इहाँ तक के घूंघट लेके रखना चाहिए? यही तो चलत रहिस ना हमर सामाजिक परंपरा पहिली। त जैसे कि पहिली के बात ला करत हन, त का हमन ला इहाँ तक घूंघट लेके रखना चाहिए? का हमन ला, लड़की मन ला पढ़ना लिखना नहीं चाहिए, घर से बाहर नहीं निकलना चाहिए, ऊंचा आवाज़ म या फिर कोकरो बड़े के सामने, चाहे कोई हमला मारे पीटे? पहिली मार पिटाई ज़्यादा करे ना, अब तो सब अपन पत्नी मन ला बहुत इज्जत मान सम्मान देथे। पहिली तो बहुत मार खाए पहिली के मन ह, तब भी कुछ नहीं बोलत रहिसे, सब ला सहि के रहत रहिसे। त का वही चीज़ हमन ला करना चाहिए? का हमन सही रहिन चाहे गलत, हमन ला कोई भी कुछ भी बोलत हे त हमन ला सुन लेना चाहिए, करना चाहिए। का करना चाहिए एक औरत मन ला? बड़े मन के सामने में पति पत्नी मन ला एक साथ नहीं रहना चाहिए, ना बोलना भी नहीं चाहिए, ना बैठना भी नहीं चाहिए। त बताहा आप मन ही कमेंट करके, है ना, मैं तो ओतका ल नहीं जानव। लड़की मतलब चूल्हा फूकना, बस इहें तक के हे शायद हमर मर्यादा, है ना? काबर के पहिली तो वही समझे जात रहिसे, पढ़ात लिखात नहीं रहिसे, बेटी मन ला बोझ समझे जात रहिसे, बेटी मत होतिस कहे, है ना? तभे तो वही नियम निकले रहिस ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। त का नियम हे हमर मन के, का मर्यादा हे, हमन ला कहाँ तक के वो करना चाहिए? अउ हाँ, छोटे कपड़ा भी नहीं पहनना चाहिए, यही बोले जात रहिसे ना। त ठीक हे, सिखा दे हा, जेन भी हमर एक औरत मन के मर्यादा हे, हम भी जानना चाहत हन, कमेंट करके हमला बताहा। एक थाली म खा के मैं अपन पति के साथ शायद अपन छत्तीसगढ़ के मर्यादा, संस्कृति के मजाक उड़ा दिए हव। समझ नहीं आइस मोला, त आप मन ही बताहा हमर कहाँ तक के सीमा हे, कहाँ तक के मर्यादा, कहाँ तक। अंगना म खाना बनाबे त इसने सब सामान ला फेर लेगे लाय ल पड़थे, तब मैं ले आए हव। ए दे सुहाना मन आगे मांग के, कोन मेर पिकनिक बनाहा? आज तो सब लइका मन के मजा हे, सब पिकनिक बनाही। उकर घर म, बारी म। काकर घर? रिंकू। अच्छा, वो ही तुम्हर संग म। हव। त का सब्जी बना हे? चिकन। ए ददा रे। चिकन अउ पतला चावल। हाँ। रोटी। कतका कतका मिलात हे? 15 15। 15 15 रुपया। अउ चाउर देबो, चाउर देबो, चाउर देबो अउ बेचबो ला। चलो ठीक। ए तो चिंटू आ गए। चिंटू नहा लिस, अब पूजा करे आहे। जय। जय बोल, जय भगवान बोल दे बेटा। जय, जय कर, जय कर दे बेटा। नहा खा लियन हमन, अउ चिंटू ला मैं दे सोआए हव ना, महू ला नींद आए लगिस अभी। त जोर से भूख लगे रहिस मोला, त मैं खा लिए हव जल्दी से। अउ त एक लड़की मन ला तो अपन पति से पहली खाना बिल्कुल नहीं खाना चाहिए। अब नियम हे कि सामाजिक नियम हे, समाज के बनाए हुए नियम हे, मोला नहीं पता। त सही म जब तक पति नहीं खाही तब तक पत्नी ल नहीं खाना चाहिए। जब तक पूरा परिवार ल नहीं खिला ले भीतरहीन ह जेन खाना बनाथे घर म, तेन ह जब तक पूरा परिवार ल खाना नहीं खिला लिही तब तक नहीं खाए, ऐसे भी बोलथे। त एतका कन नियम। अउ हाँ, मोला कमेंट करके आज जरूर बताहा ना सब, एक लड़की के दायरा कहाँ तक हे, ओखर नियम कायदा कानून। सब झन अपन अपन राय देहा आज मोला। तब मोला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, छत्तीसगढ़।